आदमी ल ना हनुमान कस सहारा मिल जाए, हनुमान कस दोस्त मिल जाए, अउ हनुमान कस संकट म साथ देवइया मिल जाए ना, त ए जीवन ह सफल हो जाए, सुखी हो जाए। हनुमान ह कभू अपन बर नइ जीस, जीवन भर परोपकार म लगे रहिस, न खुद शादी करिस, न घर बसाइस, पूरा अपन जिनगी भर दूसर के सेवा परोपकार म लगे रहिस भैया। रामायण कथा, महाभारत कथा म हमन हनुमान के बारे म सुनथन, पढ़थन। हनुमान ह बहुत शक्तिशाली अउ ताकतवर रहिस। ओकर म उड़ाए के क्षमता रहिस, अपन रूप ल छोटे बड़े बना लेवय भैया। हनुमान के माँ के नाव रहय अंजना, अंजना नाव रहिस हनुमान के माँ के। हनुमान ह नानक रहय ना, त सब लइकन कस भारी तुलमुल तइया करय। एक दिन ओला भूख लगत रहय ना, त उगत रहय सूरज ह ओला लाल लाल फल समझ के खाए बर दउड़ गे। अउ पढ़े लिखे के लाइक होइस त ओह पढ़े जात रहिस। हनुमान के गुरु रहिस सूर्यदेव। कई झिन मन कथे के हनुमान ह मातंग ऋषि के घलउ शिष्य रहिस, ओकरो से शिक्षा प्राप्त करे रहिस। वही मातंग ऋषि जेन ह सबरी माता के गुरु रहिस। त हनुमान के पढ़ाई लिखाई होगे, तहाँ ले सूर्यदेव ह कथे, "हनुमान, अब तो तैं पढ़ लिख गए, तैं मोला गुरु दक्षिणा म का देबे? तैं ह मोला गुरु दक्षिणा म का देबे?" त हनुमान कथे, "का देंव गुरु?" सूर्यदेव कथे, "किष्किंधा म सुग्रीव नाम के राजा हे, जेन ह मोर बेटा हे। तैं जीवन भर ओकर रक्षा करबे, मोला अई बचन दे।" त हनुमान ह फेर ओकर बचन ल मान के भैया किष्किंधापुरी आ जाथे अउ सुग्रीव के मंत्री बन जाथे। अब एती सुग्रीव ऊपर संकट आगे। ओला ओकर भाई बाली ह घर ले निकाल देथे। त उमन एक ठी गुफा म रथे। हनुमान ह चिंता करत रथे कि सुग्रीव के संकट ह कइसे दूर होवय। जाने कस एक दिन राम लक्ष्मण ह सीता ल खोजत खोजत आत रथे, त हनुमान सो भेंट हो जाथे। हनुमान ह राम लक्ष्मण ल सुग्रीव सो ले जाथे, तहाँ राम अउ सुग्रीव दुनों ल मितान बंधवा देथे। तहाँ सुग्रीव ह अपन बारे म राम ल बताथे कि अइसे अइसे बात हे, सीता ल रावण ह हर के ले गए हे, अउ एती बर सुग्रीव तक ह अपन समस्या ल बताथे कि अइसे अइसे बात हे, मोला मोर भाई ह निकाल दे हे। त फेर राम ह कथे, "तोर समस्या ल मैं हल करिहूँ, अउ मोर समस्या ल तैं हल करबे, त काम ह बन जाही।" त सुग्रीव ह कथे, "ठीक हे, तैं बाली ल मार दे, अउ मैं ह सीता के पता लगाए बर हनुमान ल भेज दूहूँ।" तहाँ ले भैया राम ह बाली ल मार देथे, तहाँ सुग्रीव ल राजा बना देथे। तहाँ हनुमान ह सीता के पता लगाए जाथे। कई ठी संकट ल पार करत करत हनुमान ह सीता के पता लगाथे, रावण के लंका ल जलाथे। आखिर म राम रावण के युद्ध होथे, रावण ह मर जाथे, राम ह अपन सीता ल पा जाथे। ए तरह से हनुमान ह सुग्रीव के रक्षा भी करथे अउ ओकर खोए संपत्ति ल मिलवाथे, ओला राजा बनवा देथे अउ अपन गुरु दक्षिणा ल पूरा करथे। त ए तो हनुमान के ए मेर के कहानी, अउ आगे कई ठी कहानी हे, जइसे के हनुमान ह राम के कई ठी काम करथे। राम रावण युद्ध म लक्ष्मण ल शक्ति बाण लगथे, त ओही ह बदिया ल लाथे, ओही ह संजीवनी बूटी लाथे। फेर राम लक्ष्मण ल अहिरावण ह चोरा के ले जाथे, पताल लोक म ले जाथे चोरा के। ए सब डेरा गे, गए गए, कहाँ गे, कहाँ गे, राम लक्ष्मण कहाँ गे? जेकर बर लड़ाई होत हन, तेने ह कहाँ गए? हो गे मरन भैया। त फेर विभीषण ह बताथे कि राम लक्ष्मण ल अहिरावण ह चोरा के ले गए हे पताल लोक म। त पताल लोक कहाँ हे? त पताल लोक ह धरती के नीचे म हे पताल लोक। फेर धरती ल फोर के हनुमान ह पताल लोक जाथे, अउ उहाँ ले अहिरावण का मार के, उहाँ ले अहिरावण ल मार के राम लक्ष्मण ल लाथे। त ए तो होइस हनुमान के कहानी भैया। हनुमान के कई ठी कहानी हे। मैं छोटा कहानी ल आप मन ल सुनाए हंव। नान नान रहन त डोकरी दाई ह हनुमान के कहानी ल सुनावय, अउ आज हनुमान जयंती हे, त ए कहानी ल तुमन ल सुनाए हंव। दार भात चूर गे, मोर किस्सा पूर गे।